भावना लेके सुता तारू अलग बिछावना काहे बुझत नहीं कुमानवा के भावना लेके सुता तारू अलग बिछावना सब जानता नी तहरा छत्तीसी के होते बारादास नइखे हरत मानवा आज लेना भइल नइखे ठीक से मिलानवा दीवा करके काहे सतावेलू भाई ऋषि रोशन के जियते मुआवेलू टमाटर गाँव रखू तो मिसैबे न करी।